अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टी जे प्रोग्राम सिंध इशूज़ में भलीकार मां आहियां जो मेज़बान शबीर लाशारी। नाज़रीन, कराची में वधंदड़ इंसानी आबादी ऐं बिल्डर माफ़िया जी गठजोड़ सबबि जेके ज़बून हाल बिल्डिंग्स आहिनि उहो कराची शहर लाइ वॾो ख़तरो ऐं वॾो मसइलो बणिजी चुकियूं आहिनि। कुझु ॾींहं अॻु में ई कराची जे इलाइक़े लियारी में हिकु 5 माड़ बिल्डिंग किरण सबबि 27 इंसानी जानियूं जेके आहिनि उहे ज़ाया थी वियूं ऐं 4 खां वधीक माण्हू जेके आहिनि उहे ज़ख़्मी थी पिया। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जी रिपोर्ट मूजिबि कराची शहर अंदरि 600 जे लॻभॻि जेके बिल्डिंगूं आहिनि उन्हनि खे ज़बून हाल या ख़तरनाक करार ॾिनो वियो आहे ऐं सिंध सरकार, मकानी खाते ऐं सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी पारां उन्हनि बिल्डिंग्स जे रिहाइशनि खे नोटिसिस पिणु जारी कया विया आहिनि त उहे बिल्डिंगूं ख़ाली कनि, पर उहे बिल्डिंगूं ख़ाली नथियूं थियनि। इहा ई कहाणी लियारी जे इलाइक़े बगदादी में बि जेका आहे उहा ॾिसण में आई, जेका मुंहिंजे पस मंज़र में तव्हां ॾिसी सघो था त हिते जिते असीं बीठा आहियूं हिते हिकु 5 माड़ बिल्डिंग हुई जेका हिन वक़्तु ज़मीन बोज़ थी चुकी आहे, उनजो नालो निशान न बचियो आहे। 2 हफ़्ता अॻु सुबुह जो तक़रीबन 9:30 वॻे हीअ बिल्डिंग जेका आहे उहा ओचितो धमाके सां किरी पई ऐं उनजे नतीजे में बिल्डिंग अंदरि जेके 6 खां 7 ख़ानदान रिहाइश पज़ीर हुया, उन्हनि जा माण्हू जेके घरनि में मौजूदु आहे उहे हिन बिल्डिंग जे मलबे में दॿिजी विया ऐं जेको रेस्क्यू जो जेको ऑपरेशन हुयो बिल्डिंग जे मलबे में जेके फाथल माण्हू उन्हनि खे कढण जो उहो मुसलसल 2 ॾींहं जारी रहियो। मलबे हेठां जेके दॿियल माण्हू जेके फ़ौत थी विया, जेके ज़ख़्मी आहे, उन्हनि खे इमदादी रज़ाकारनि इमदादी कार्रवायूं करे जेको आहे कढंदा रहिया, पर अफ़सोस हिन बिल्डिंग अंदरि जेको आहे 27 माण्हू जेके आहिनि उहे दॿिजी फ़ौत थी विया ऐं 4 माण्हू जेके आहिनि उहे ज़ख़्मी थी पिया। ॿुधाए पियो वञे त जेका बिल्डिंग हुई उहा 1974 धारे ठही ऐं 2022 दौरान सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी हिन बिल्डिंग खे इंतिहाई ख़तरनाक करार ॾेई नोटिस ॾिना हुया त हिते जेके रहाइशी आहिनि उहे हितां लॾो खणी हलिया वञनि, बिल्डिंग ख़ाली कनि, पर बदकिस्मती सां हिन बिल्डिंग जे रिहाइशनि बिल्डिंग ख़ाली न कई ऐं ॿुधाए पियो वञे त हिन बिल्डिंग जो जेको मालिक हो उन जा घर भाती बि हिन बिल्डिंग में ई रहंदा हुआ ऐं हिन बिल्डिंग किरण जे अफ़सोसनाक वाक़े में हिन जा पंहिंजा जेके 4 घर भाती उहे बि हयातियूं विञाए वेठा। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी अख़्तियारियुनि जो चवणु आहे त अहिड़ी रीति कराची अंदरि जेके 600 जे लॻभॻि ज़बून हाल या ख़तरनाक बिल्डिंग्स आहिनि उन्हनि जे मालिकनि खे, उन्हनि जे रिहाइशनि खे नोटिसिस वक़्तनि बवक़्तनि जेके आहिनि उहे ॾींदा रहंदा आहियूं, पर माण्हू जेके आहिनि उहे बिल्डिंगूं ख़ाली करण लाइ तयारु न आहिनि ऐं इन हवाले सां सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो जेका एक्ट पास थियल आहे उन में जेके सज़ाऊं आहिनि उहे इंतिहाई हल्कियूं सज़ाऊं आहिनि। नतीजे तौरु माण्हू जेके आहिनि उहे उन कानून ते अमल बि नथा कनि ऐं सज़ाउनि खां डिॼनि नथा, तंहिंजे करे उहे बिल्डिंगूं ख़ाली नथियूं कयूं वञनि। कराची शहर हिन वक़्तु जेको आहे भरिजी चुको आहे, तमामु गुजियल आबादी वारो शहर आहे, ख़ासि तौर ते लियारी वरी उन में तमामु घणो गुजियल आबादी वारो शहर जो इलाइक़ो आहे, छाकाणि त हीअ ओल्ड सिटी एरिया वारो इलाइक़ो आहे ऐं हिते ॿुधाए पियो वञे त रुॻो लियारी अंदरि 107 अहिड़ियूं ख़तरनाक इमारतूं आहिनि जेके कंहिं बि वक़्तु ड्रही सघनि थियूं। ख़ुदा न करे जेकॾहिं कराची में को वॾो ज़िलज़िलो अचे थो त इहे जेके 600 ख़तरनाक करार ॾिनल बिल्डिंगूं आहिनि जिन में सवें ख़ानदान रहनि था, सवें हज़ारे माण्हू रहनि था, उन्हनि जूं हयातियूं जेके आहिनि उहे दाव ते लॻल आहिनि। पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त नई सरकारी इदारा, नई सिंध सरकार जेका आहे उहे बिल्डिंगूं ख़ाली कराए सघी आहे। नई जेके उन्हनि बिल्डिंग में रहंदड़ जेके बिल्डिंग्स में रहंदड़ जेके रिहाइशी आहिनि उहे इन्हनि ॻाल्हियुनि खे सम्झनि पिया या बिल्डिंग ख़ाली करण लाइ या उहे घर ख़ाली करण लाइ तयारु आहिनि, छाकाणि त हिते कराची में छित जो मुयसरु थियणु या घर छॾणु तमामु वॾो ॾुखियो कमु आहे। हिते घर ठाहिणु तमामु वॾी ॻाल्हि आहे ऐं उते माण्हू पंहिंजा घर छॾणु न चाहींदा आहिनि। नतीजे तौरु अहिड़े क़िस्म जा जेके हादसा थियनि था उन्हनि में इंसानी जानियूं ज़ाया थी वञनि। तव्हां ॾिसी सघो था हिन वक़्तु जेको तव्हांखे पट नज़र अचे पियो के 2 हफ़्ता अॻु हिते हिकिड़ी 5 माड़ बिल्डिंग हुई, पर उहा धमाके सां किरी पई, जंहिंजे नतीजे में तव्हां ॾिसी सघो था उते जेके 5 माड़ इमारत में जेके 5-6 ख़ानदान रहंदड़ हुआ उन्हनि जा माण्हू फ़ौत थी विया। उन सां गॾोगॾु तव्हां ॾिसी सघो था मलबे जो ढेर जेको आहे उनमें माण्हुनि जूं बाइक्स, घरनि अंदरि रखियल जेके मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जिन में वॉशिंग मशीन्स आहिनि, पखा आहिनि या उनखां अलावा ॿियूं जेके इस्तेमाल जूं शयूं फर्नीचर, बेड, एसियूं
ऐं जेके बिल्डिंग हेठां बीठल मुख़्तलिफ़ मोटरसाइकिलूं हुयूं, रिक्शाऊं हुयूं या गाॾियूं हुयूं, उहे मुकमल तौर ते तबाह थी वियूं आहिनि। उन सां गॾो गॾु ॿी अहम ॻाल्हि इहा आहे त हिन बिल्डिंग जे किरण सां टे जेके ॿियूं बिल्डिंग्स आहिनि उहे बि जेके आहिनि उहे तबाह थी वियूं। तव्हां ॾिसी सघो था हीउ कराची जहिड़ो शहरु आहे, एॾो गुचियल आबादी वारो शहरु आहे। हीअ जेका बिल्डिंग डैमेज थी आहे हुनजे पासे सां जेका बिल्डिंग हुई उनखे ख़ाली करायो वियो आहे, पर उनखे हिन वक़्तु जेको आहे ढाहिण जी कोशिशि कई पई। असां ॾिसूं पिया त इन्हनि बिल्डिंगुनि में, इन्हनि इमारतुनि में जेको मटीरियल इस्तेमालु कयो वियो आहे इंतिहाई नाक़स मटीरियल आहे ऐं कंहिं बि रीति हीअ जेके हाई राइज़ बिल्डिंगूं आहिनि उहे इन नाक़स मटीरियल सां जेके ठहनि थियूं उहे रहण जे लाइक़ु नथियूं हुजनि। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे ऑफिसरनि जी मिली भगत सां माण्हू जेके आहिनि या ख़ासि तौर ते जेका कराची में जेके बिल्डर माफ़िया आहिनि उहे हाई राइज़ बिल्डिंगूं या घणमाड़ इमारतूं जेके आहिनि गैर क़ानूनी तौर ते अॾनि था। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे ऑफिसरनि जी मिली भगत सां ऐं जेको ही बिल्डर माफ़िया आहे उन्हनि जो हिकिड़ो गठजोड़ आहे, जंहिंजे नतीजे में कराची शहर में नंढनि नंढनि प्लाटनि ते 60 गज़ ते, 40 गज़ ते, 80 गज़ ते 10-10 माड़, 12-12 माड़ जेके आहिनि उहे बिल्डिंगूं ठहनि पियूं ऐं उन्हनि जी इजाज़त ई कान्हे का। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी उन्हनि खे जेके इजाज़त नथी ॾिए ऐं उहे सभु जेके अॾावतूं आहिनि उहे गैर क़ानूनी थियनि थियूं, छाकाणि त अहिड़े नंढनि नंढनि प्लाटनि ते सिर्फ़ु जेको आहे ग्राउंड फ्लोर या ग्राउंड प्लस 1 माड़ या 2 माड़ बिल्डिंगूं जेके आहिनि उहे ठाहे सघजनि थियूं, उन्हनि जी इजाज़त ॾिनी वञे थी। पर ॾिनो पुट छुटे जे बुनियाद ते बिल्डर माफ़िया ऐं सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे गठजोड़ जे करे इहे जेके बिल्डिंगूं आहिनि उहे ठहनि थियूं ऐं उहे वरी माण्हुनि खे विकिरो थियनि थियूं, उन्हनि में माण्हू रहनि था ऐं जॾहिं उहे ज़बून हाल बि थी वञनि थियूं, उन्हनि खे डिक्लेयर कयो वञे थो, तॾहिं बि उतां उहे माण्हू उहे रिहाइशी बिल्डिंगूं ख़ाली नथा कनि। नतीजे तौरु तव्हां ॾिसी सघो था त लियारी जे इलाइक़े बगदादी में जेको 2 हफ़्ता अॻु में ही बिल्डिंग किरी और उनमें 27 माण्हू जेके आहिनि उहे पंहिंजूं हयातियूं विञाए वेठा ऐं 4 माण्हू ज़ख़्मी थिया ऐं उनखां पोइ वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह कार्रवाई कंदे सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे DG खे हटाए छॾियो ऐं सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे लाॻापियल 14 ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि खे गिरफ़्तार बि कयो वियो आहे ऐं उन्हनि जो ट्रायल हली रहियो आहे। पाण हिन अॼु कोई प्रोग्राम में डिस्कस कंदासीं कराची शहर में टोटल केतिरियूं डिक्लेयर कयल आहिनि अहिड़ियूं ख़तरनाक बिल्डिंगूं ऐं कोशिशि कंदासीं त मुतासिर माण्हू जेके इलाइक़े वासी आहिनि लियारी जा उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। उन सां गॾोगॾु सिंध हुकूमत जो बि मौक़िफ़ ॼाणण जी कोशिशि कंदासीं त सिंध हुकूमत हिन हेॾे वारे वाक़े खां पोइ हीउ जेको संजीदा इशू आहे कराची में जेके हाई राइज़ बिल्डिंगूं ठहनि थियूं ऐं गैर क़ानूनी अॾावतूं थियनि थियूं उन ते सिंध हुकूमत कहिड़ी हिकमत अमली जोड़े रही आहे। नाज़रीन, असां हिन वक़्तु कराची जे इलाइक़े बगदादी में उन हंध ते मौजूदु आहियूं जिते बिल्डिंग किरण वारो वाक़ियो पेश आयो ऐं असां सां गॾु हिन वक़्तु बिल्डिंग में रिहाइश पज़ीर हिकु मुतासिर ऐं फ्लैट जो मालिक जेको आहे उहो मौजूदु आहे सदाम हुसैन ख़ासि कली। अचो त उनखां पुछो था अदा इहो ॿुधाइजो त हीअ जेका बिल्डिंग आहे टोटल उहा घणनि जेको आहे ब्लॉक्स में हुई, केतिरा फ्लैट हुया, घणा माण्हू तक़रीबन रहंदा आहिनि? हीअ टोटल जेकी बिल्डिंग आहे हीअ मतिलबु 3 ब्लॉक आहिनि ABC ऐं जंहिंमें रहंदो उहो B ब्लॉक हो जेको किरी चुकी आहे न। हिन में तक़रीबन 45 फैमिलियूं रहंदियूं। जेका बिल्डिंग आहे उहा सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो चवणु आहे त हिन बिल्डिंग खे 2022 में असां नोटिस ॾेई चुका आहियूं त बाबा हीअ ख़तरनाक आहे, किरंदी। जॾहिं तव्हांखे नोटिस मिलिया त पोइ तव्हां हितां लॾपलाण छो न कई? तव्हां बिल्डिंग जा मालिक आहियो, छा आहियो? असां बिल्डिंग जा मालिक आहियूं, ओनर आहियूं। असांखे को बि अहिड़ो नोटिस अञा ताईं न आहे मिलियो। ये हेर भी असीं चऊं पिया अञा ताईं असांखे कंहिंखे नोटिस न आहे मिलियो। हर को अची इहो ई पुछे थो की तव्हांखे 3 नोटिस मिलिया। अगरि असांखे 3 नोटिस मिलिया हुजनि त हुकूमत बि अव्हां जी, पुलिस बि अव्हां जी, तव्हां असांखे कढी सघो था हिन मां। तव्हां वटि सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो को बि अमलदार इन विच में आयो ई कोन तव्हांखे उथारण लाइ? कंहिंजो बि कोन आयो न, कंहिंजो कोन। सभु अच्छा, असांखे हिकिड़ो त शो करे ॾेखारियो, हिकिड़ो नोटिस तव्हां ॾिनो हुजे असांजे माण्हुनि खे जंहिंमें असांजे माण्हुनि जी रिसीविंग हुजे। बिल्डिंग जी मुदत त ज़्यादा हुई, तक़रीबन 1986 या 87 में इहा बिल्डिंग ठही हुई असांजी पैदाइश जे टाइम अॻियां। अच्छा, हुन टाइम खां इहा बिल्डिंग ठही हुई। ॿियो हिन में सभिनीनि जा हिसा हुआ सभु। अच्छा, तव्हांजा? हा, असांजा हिसा हुआ। मतिलबु मुंहिंजे नाने जो, ऐं पंहिंजे नाने जे हिसे में वठो, ॿिया जेका आहिनि कुझु ॾाॾे जे हिसे में वठा। हीअ बिल्डिंग जेके टोटल केतिरा ख़ानदान हुया मालिकनि जा हिते? असांजो टोटल इहा तक़रीबन असांजे ख़ानदान जा घर हुआ हिन में तक़रीबन 35 या 32 या ग़रीब असांजो पंहिंजो ख़ानदान जा घर रहंदा। हा, ॿिया जेका आहिनि किराए ते रहंदा, रेंट ते। तव्हांजे ख़ानदान जा घणा घर भाती फोत थिया?
असांजे घर मां 7 7 माण्हू, मुंहिंजा मासा अथनि, सोट आहिनि, उनजा औलाद आहिनि। अच्छा तव्हां उन ॾींहुं किथे हुयो? ऐं उन ॾींहुं घर में ई हुउसि, ऐं पंहिंजे शलवार सां गॾु निकितो आहियां, ख़ाली मूंखे ख़मीस बि कोन मिली। अच्छा तव्हां जंहिं ब्लॉक में हुया उहो अञा किरियो न हुआ न? उहो किरियो न हो, ऐं जीअं निकितो आहियां बसि मुंहिंजे हिकिड़े मिंट खां बाद इहा बिल्डिंग किरी। अच्छा हिकिड़े मिंट खां बाद ऐं बच्चा खणी निकितो आहियां, ॿिए बिल्डिंग में वियो आहियां, बिल्डिंग सी में मूं जीअं जंप आऊं, बसि इहा बिल्डिंग मुंहिंजे साम्हूं किरी। अच्छा पोइ हाणे सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी वारा ज़िम्मेवार करार ॾियनि था तव्हांखे, बिल्डिंग जे मालिकनि खे, त भई असां चई चुकासीं, रहायशनि खे चई चुकासीं त तव्हां इहा बिल्डिंग ख़ाली कयो, तव्हां था चओ त असांखे न चयो वियो, तव्हां छा था सम्झो इन जो ज़िम्मेवार केरु आहे? इन जो ज़िम्मेवार त अगरि हू चवनि था की नोटिस मिलियल आहे, अगरि असांखे नोटिस मिलियल आहे त पोइ असां ज़िम्मेवार आहियूं। अगरि असांखे नोटिस न आहे मिलियल आहे त पोइ ही सिंध बिल्डिंग SBC वारा इहो पाण ज़िम्मेदार आहिनि। असांखे त नोटिस न आहे मिलियो, ही पंहिंजा पाण चवनि था असांखे शो करे ॾेखारियो, असांजे माण्हू जे नाले कंहिंजे नाले सां नोटिस आयो, कंहिं रिसीव कयो, माण्हू त हूंदो कोन को, अञा ताईं त केरु कोन्हे। किराएदार हिते रहंदा ॿुधो आहे त उहे बि छॾे पे विया, वरी मोटी आया, केतिरा हुया, उन्हनि जी छा कहाणी? उन्हनि सां हिकिड़ी कहाणी इहा बि की उहे जेको ज़माने खां असां सां गॾु रहंदो आहे, हिकिड़ो फैमिली रिलेशन जीअं हूंदो आहे, 40 साल खां जेको रहंदा, असीं बचपन खां सम्झो इन्हनि जे घर में खाईंदा पींदा हुआसीं, इहा असांजो ख़ुशी गमी में इहे ईंदा वेंदा हुआ। असीं बचपन खां इन्हनि जे औलादनि खे, इन्हनि जे वॾनि खे असीं सुञाणूं था। ॿियो इन्हनि खां बि तव्हां मालूमात करो त असीं इन्हनि जो ख़ुशी गमी में असीं गॾु हूंदा हुआसीं, हिकिड़ी ॻाल्हि हुई, फैमिली मेंबर वांगुरु असीं रहंदा। ॿाहिरि जो को बि मसइलो थींदो असीं सभु बिल्डिंग वारा हिको करे बीठा हूंदा हुआसीं। त हिन वक़्तु ताईं जेके हुकूमत ऐलान कया आहिनि, गवर्नर साहब ऐलान कया आहिनि, कहिड़ा कहिड़ा कया आहिनि, ऐं तव्हांजी का वाहुर थी आहे? गवर्नर साहब ऐलान त सुठा मचला कया आहिनि की 80 गज जा प्लाट ॾींदासीं, लेकिन अञा ताईं असांखे तरीक़ेकार ख़बर न आहे की उहो मिलंदो कीअं। अच्छा कंहिंजे सूरत में किथे असांखे वञिणो पवंदो, छा करिणो पवंदो। हुकूमत सिंध ऐलान कयो 1.5 लख रुपए जो, उहो बि अञा ताईं असांखे ख़बर न आहे किन सूरत में मिलंदो, कीअं मिलंदो। अञा असीं वेठा आहियूं, असां सां कंहिं राब्तो कोन कयो, थी सघे थो असांजे वॾनि सां कंहिं राब्तो कयो हुजे। वाकई वक्त मौजूद है, उन्होंने साथ भी गाल बोल क्यों था। आप बताएं आपने क्या देखा, किस टाइम ये बिल्डिंग गिरी और क्या यहाँ का माहौल क्या था? 10:30 बजे के टाइम पे। अच्छा 10:45 के करीब गिरी थी। मैं इस वक्त घर में था, तो घर वालों ने बोला भाई वो सामने बिल्डिंग गिर गया है, तो मैं जल्दी भाग के मैं आया इधर। पहले इधर आया तो ये हमारे जो सदाम भाई है, इनके पीछे भी मैं पहले भागा। मैंने बोला अल्लाह खैर, ये मेरे यानी के दोस्त है, समझो मेरे सेठ भी है। हाँ तो समझो मैं इनके पास काम करता हूँ ना वैसे, तो मैं इन्हों के लिए पहले भाग के आया। मैं देखा शुक्र है लोग जिंदे, बाकी बंदे सारे मलबे के अंदर थे। फिर हम लोग ने हिम्मत करके जैसे करके कुछ बंदे जैसे निकाले हम लोग ने। आधा घंटे में तो समझो गवर्नमेंट का कोई नफरी ऐसा नहीं था। चलो कोई नफरी नहीं था, खाली यहाँ के जो आवाम थे उन लोग ने हिम्मत किया, समझा, उन लोग ने हिम्मत किया, साथ दिया लोगों के। बंदे निकाले, बहुत लोग को मानते हैं भाई, हमारे लियारी के जो बंदों ने मेहनत किया है भाई। अच्छा। बंदे निकाले भाई, उनके बाद बंदे आने शुरू हुए। बस आप बचपन से यहाँ रहते हैं, इस इलाके में ही हैं, तो क्या इस बिल्डिंग की हालत ख़राब थी, ये खस्ता हालत थी? नहीं, मैं बचपन से नहीं रहता हूँ। मेरे को इस इलाके में तकरीबन 10 साल हो गया। बाकी लोग कहाँ गए, जो बच गए वो कहाँ गए, कहाँ हैं? जो बंदे बचे वो अस्पतालों में, बाकी जो मर गए लोगों ने ले गए, दफना दिया। अच्छा, कुछ तो लवाहिकीन होंगे ना उनके, बाकी कहाँ गए? नहीं, उनके बंदे हैं। अच्छा। हाँ बंदे हैं उनके, वो असल में माशरी गैर मजहब वाले ना। अच्छा। वो उन्होंने सब अपने अपने ठिकाने हाल फिलहाल अलग किए हुए। अच्छा। इधर अंग्लों के पास नहीं है। ये हमारे जो काशकली भाई है, ये इनों के साथ खाली मैं ही हूँ, बस इनों के साथ हमदर्द। इन लोग यहाँ ही होते हैं। हाँ, असां किराएदार हुआसीं, बिल्कुलु हेठि वेठा हुआसीं। 2 डेडियन बने आहिनि हिन जे अंदरि। ये बिल्डिंग अंदर वारी किरी है, बिल्कुलु असांजे अखियुनि जे सामने किरी है। अच्छा। असां अखियुनि से ॾिठा आहिनि इहा हादसो। बाक़ी एतिरो अंधेरो थी वियो कि बसि अलाह असांखे पती असांजो पे असांखे आवाज़ु ॾिनी कि तमामु बिल्डिंग वारा जेको निकिरी रहिया आहिनि, जेको नाहे निकिरी रहिया उन्हनि खे बि आवाज़ु ॾियो, तूं ॿाहिरि निकर, पंहिंजा ॿार खणी करे। पंहिंजा ॿार खणी बसि ॿाहिरि निकितो या मुंहिंजी घरवारी अंदर ई उनखे आवाज़ु ॾियणु वियो, ईअं तव्हां ॾिसो त हीअ बिल्डिंग पूरी पई अचे। हीअं भॻायूं, बसि कुझु नाहे ॾिठासीं, कुझु नाहे ॾिठासीं, बसि ईअं ई अंधेरो गुप्त थी वियो, जहिड़ो को मिटी जो तूफ़ान अची वियो, को आंधी अची वई,
ईअं ई अखियुनि से असांजी कॾहिं ज़िंदगी में अहिड़ो न ठती कॾहिं फिल्मुनि में ॾिसूं था न ईअं ई आसो ॾेखारियूं अलाह कंहिंखे अहिड़ो न ॾेखारे बाक़ी जेकी असांजा माइट हुआ रिश्तेदार हुआ कुझु इन बिल्डिंग जे अंदरि सभु दॿिजी विया तव्हांजा केतिरा मिट माइट फ़ौत थिया? असांजा तक़रीबन जो 20 माण्हू आहिनि उनमें बच्चा बि आहिनि ॿाहिरियूं बि आहिनि माण्हू बि आहिनि वो वीचारा घर में सुता हुआ उथी न सघिया उन्हनि खे उठारियल उन्हनि जूं घरवारी वियूं की भाई वो बिल्डिंग किरण वारी है उथो त हू चयो कुझु हाणे माण्हू ईअं सोचियो त की पंहिंजो सामान वग़ैरह खणूं त ॿिए किथे जॻह वठणु वेंदासीं त पैसा त ॾियणा पवंदा की फ्री में त जॻह कोन मिलंदी त ईअं ई करे हू पंहिंजे हिसाब किताब में लॻा हुआ की पंहिंजो पैसो निकिरी अचे कुझु पैसा खणनि विया हुआ कुझु पंहिंजो सोनो वोनो इकठो करणु विया हुआ बिल्डिंग किरी पई अच्छा बिल्डिंग में ॾार पइजी विया छा किरण जी ख़बर अॻु बाबा यही है कि बिल्डिंग में दार बार ना हो बिल्डिंग जो को ऐसे वाइब्रेशन कर लगी जी हाँ वाइब्रेशन करण लगी हुई चवा कि भाई लासी जो को असांजा भाई हुआ माइट हुआ असांजा बिल्कुलु बेड़ा वेठा हुआ वो असांखे चयूं कि भाई घर खाली करो बिल्डिंग वाइब्रेशन करे थी कॾहिं बि किरी सघे थी तो कुझु बिल्डिंग में हुआ सभु लासी असांजा भाउ कुझु निकिरी विया कुझु असांजा भाउ हुआ ॿिए माले ते वेठा हुआ उहो बि वीचारा बिल्डिंग में जेको से दॿिजी विया मरी विया पाकिस्तान पीपल्स पार्टी जी MP ऐं सिंध हुकूमत जी तर्जमान सादिया जावेद साहिबा मौजूद है अॼु उनसां ॻाल्हायूं था सादिया साहिबा ये कराची में ख़ासतौर पे ये लियारी में जो वाक़या हुआ बिल्डिंग गिर गई 27 लोग जो हैं वो चल पड़े अब क्या समझती हैं कराची में ये जो बिल्डिंग्स का मामला है बताया जा रहा है क्योंकि 600 के करीब जो बिल्डिंग्स हैं वो खस्ता हाल है ज़बून हाल हैं गिर सकती हैं किसी भी टाइम तो इस वाक़े को आप कैसे देखती हैं और क्या समझती हैं कि सिंध हुकूमत को इस हवाले से क्या करना चाहिए इंसान की ज़िंदगी का कोई नेमोल बदल नहीं है वो एक दर्दनाक एक अलमनाक वाक़या है जिसमें 27 लोगों की जान चली गई लेकिन देखें पहली तरजीह थी कि वो रेस्क्यू ऑपरेशन हो जो कि सिंध हुकूमत ने बड़ी मेहनत से रेस्क्यू के वर्कर्स ने वहाँ का मलबा हटाया लोगों की लाशें निकाली अब मामला है कि कराची में कोई करीब 600 के करीब इलीगल कंस्ट्रक्शन ज़बूर हाली की शिकार बिल्डिंग्स हैं उनके लिए एक देखें लॉन्ग टर्म प्लान ऐसे तो नहीं हो सकता कि आप 600 इमारतों पे निशान लगा दें और कहें कि जी हम कल इनको गिरा देंगे उनमें लोग रह रहे हैं फिर जो एक बहुत बड़ा मसला है कि जो पुराना कराची है जो ओल्ड सिटी एरिया है वहाँ पगड़ी निज़ाम के तहत जो हैं वो बिल्डिंगें किराए पर हैं अच्छा उसमें मालिक अगर वो बिल्डिंग खाली करा लेगा तो वो बहुत कम अमाउंट होता है जो लोग देते हैं 1500 रुपए किराए पे वो पगड़ी के निज़ाम के तहत वो किराए पे उस घर में या उस फ्लैट में रह रहे हैं तो अगर वो जो पगड़ी वाले ओल्ड सिटी एरिया में रह रहे हैं अगर वो लोग निकाले जाएंगे तो जाहिर सी बात है उनको वो वापस तो बिल्डर वो तो नए किसी इमारत बनाएगा या तो वो किराए पे चढ़ाएगा या बेचने पे होगा तो वो क्यों उनको 500 या 1000 रुपए पगड़ी वाले निज़ाम के तहत तो लोग जाएं कहाँ तो सबसे बड़ा जो मरहला है कि देखें बिल्डिंग्स का सर्वे हो गया है कार्रवाइयाँ भी शुरू हो गई हैं कुछ जो बहुत ज़्यादा मखदूश इमारतें थीं उनके ख़िलाफ़ तो एक्शन भी हुआ उनको खाली भी कराए लेकिन जाहिर सी बात है इन लोगों की रिहैबिलिटेशन इनको कहीं मुंतकिल करना होगा पहले कहीं आर्जी बुनियाद पर और फिर कोई मुस्तकिल बुनियाद पर इन लोगों के लिए रिहाइश का इंतज़ाम करना होगा देखिए 3 महीने का किराया दे दे 6 महीने का किराया दे दे ये तो हल नहीं है ना तो सिंध गवर्नमेंट इस स्ट्रैटेजी पे काम कर रही है कि इनको किस तरह रिहैबिलिटेट किया जाए देखें क्योंकि जैसे लोग कहते हैं कि जी सिंध हुकूमत ने पीपल्स पार्टी की हुकूमत ने 2 हाउसिंग स्कीम दी एक स्कीम 33 और एक हॉक्स बे पे लेकिन इतनी दूर शहर में जो रहता है वो जाने के लिए तैयार नहीं है उस इलाकों के इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट में अभी टाइम है तो इसीलिए CM साहब ने कमेटी बनाई है जो तजावीज़ देगी रिपोर्ट देगी और उसके बाद इन लोगों के पहली मुंतकली जो है वो बनती है और उसके बाद जो सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी है
उसमें भी बड़े पैमाने पर कार्रवाई, जो काली भेड़े उस डिपार्टमेंट के, हर पूरे इदारे को बदनाम नहीं किया जा सकता, बिल्कुल गलत लोग, गलत अफसर हैं, उनके खिलाफ कार्रवाई शुरू की गई है। लेकिन मेरा मानना ये है कि कार्रवाई शुरू होनी चाहिए 2000 से, जब इस शहर में कमर्शलाइजेशन और पोर्शन बनाने की इजाज़त दी गई। उस वक़्त की जो सिटी डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट थी, लोग कहते हैं कि जी आप सियासत करें, नहीं, ये सियासत नहीं। इसमें मेरा एक क्रॉस क्वेश्चन है, ये है कि ये जो बिल्डिंग गिरी है ये 84 की बताई जा रही है मेरे ख्याल में, या 80s की बताई जा रही है। तो ये उस टाइम से ये चीज़ें होती आ रही हैं। दो चीज़ें, एक तो पुरानी दौर में जो ये चीज़ें हुई, अब पीपल्स पार्टी की लोग कहते हैं भाई 15-17 साल से यहाँ पे हुकूमत है, अब तो ये जो इलीगल कंस्ट्रक्शन हो रही है उसको तो रोकना पाकिस्तान पीपल्स पार्टी की जो जिम्मेवारी है। नहीं, वो आपकी बात बिल्कुल सही है, हमारी जिम्मेवारी है, लेकिन इसीलिए मैं ये बात कर रही हूँ ना कि ये कहानी 2002 से शुरू हुई है। अच्छा। जब कराची को कमर्शलाइजेशन की तरफ ले गए, कराची की तमाम सड़कों को कमर्शियल किया गया, ठीक है। उसके बाद कराची में पोर्शंस के नाम पर 2 मीटर्स लगाकर घर को 2 हिस्सों में, घर को 4 हिस्सों में तकसीम करें और किराए पे घर उठा दें। 2 मंजिला घर बनाने की इजाज़त दे दी गई। इस वजह से कराची का जो मास्टर प्लान है वो डिस्टर्ब हुआ, ठीक है। जहाँ 100 गज का घर बनना था, वहाँ 5 मंजिला इमारत खड़ी कर दी गई। ना उनका पानी पूरा हो रहा है, ना उनका सीवरेज पूरा हो रहा है। जिम्मेदारी बिल्कुल पाकिस्तान पीपल्स पार्टी की है, हम हुकूमत हैं, इसीलिए इस काम को सीएम साहब खुद देख रहे हैं, कमेटी बनाई गई है। थोड़ी सी तसल्ली रखें, एक्शन होना शुरू हो गया है, आपको नज़र आएगा। कराची शहर अंदर जेके गैर कानूनी तौर ते अॼु जेके या ख़तरनाक करार ॾिनल बिल्डिंग्स आहिनि, उन्हनि जो ज़िम्मेवार केरु आहे, ऐं सिंध सरकार या ख़ासि तौर ते सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी उहे जेके ख़तरनाक करार ॾिनल बिल्डिंग्स आहिनि उहे ख़ाली कराइण लाइ कहिड़ा क़दम खयां आहिनि, ऐं लियारी जे लाइ बगदादी में जेका बिल्डिंग किरी उनजो ज़िम्मेवार केरु आहे, छाकाणि त सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जो जेको पहिरें ॾींहं ते मौक़ुफ़ साम्हूं आयो त उनमें उन्हनि ॿुधायो त हू 3 भेरा इन बिल्डिंग के नोटिस जारी करे चुका हुआ, ऐं 2022 में उन्होंने इन बिल्डिंग के ख़तरनाक करार ॾिनो। पर जॾहिं असां बिल्डिंग जे मालिक सां ॻाल्हि ॿोल कई, या जॾहिं उते असीं पहुतासीं लियारी में, त उते मालूम थियो त कंहिं बि क़िस्म जो को नोटिस जेको आहे जॻह ख़ाली करण जो, उहो रिहाइशनि खे न ॾिनो वियो हो, ऐं बिल्डिंग किरण जे नतीजे में तमामु वॾो नुक़सानु थियो आहे। ऐं गॾोगॾु ही सरकारी इदारनि लाइ, सिंध सरकार लाइ जेको आहे, ही जेको लियारी में बिल्डिंग किरण वारो वाक़ियो आहे, उहो तमामु वॾो वाक़ियो आहे अखि पटण लाइ, अखि खोलण लाइ। त जीअं अहिड़े क़िस्म जो जेके कराची शहर अंदरि जेके गैर कानूनी तौर ते अॾुजंदड़ जेके हाई राइज़ बिल्डिंग्स आहिनि, ऐं बिल्डर माफ़िया ऐं सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जी जेका गठजोड़ आहे, उनखे बुंजो ॾिनो वञे, ऐं हिकिड़ी असराइती कानून साज़ी पिणु कई वञे, त जीअं अॻिते लाइ शहर में जेके आहिनि उहे गैर कानूनी तौर ते हाई राइज़ बिल्डिंग्स जेके आहिनि उहे उन्हनि खे अॾिजण खां रोके सघिजे। इन ते अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शबीर लाशारी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।